କେନ୍ତାକା ମାମୁଗୁ ମୋର ପରିଚୟ କାଇଁ କାମ କହ ବୋଲି ଲାଗିଚନ ପରିଚୟ କାଇଁ କାମ କହ ବୋଲି ଲାଗିଚନ ଏ ମାମୁ ମୋରେ ମାମୁଗୁ ଆଦ୍ୟରେ କାନ୍ତା ମୋର ନାମ হেনে রহিছে মোর মন জলদি করি কহি দেন আগো হেনে রহিছে মোর মন জলদি করি এ ভাঞ্জি ভাঞ্জি গো আর অমা ঝুলা নেই করুন মামগো এ পরিচয় কাই কাম কহ বলি লাগিছন পরিচয় কাই কাম কহ বলি লাগিছন এ মামু ওরে মামু গো আদ্যরে কান্তা মোর নাম এ মামু ওরে মামু গো আদ্যরে কান্তা মোর নাম सुख सुप्रधान पिता माता जाना सुख सुप्रधान पिता माता जाना अपुत्री कहे तू से हो अपुत्री कहे तू से हो अपुत्री कहे तू से हो करू दिले मुहादन हे मामू मामू गो आदिरे कांता मोर नाम ए मामू रे मामू गो आदिरे कांता मोर नाम काय हला मामू रे केंता बजवाइने केंता बजवा प्रकृति की जहां के हिसाब कैसा प्रकृति की जहां जनता के हंता प्रकृति की जहां के हिसाब कैसा प्रकृति की जहां जनता के हंता तोले थ्री दियो तो केंता बाज बाज देख केंता के ई कहबा ई बाजबा क्या हला जी नहीं कहू छे परे केंता कहबा तमे जानि छ कि नहीं जानि जे सृष्टि रे केवल मनुष्य का कथा कहि पारस नहीं ठोकू छ फिर के हला जी सृष्टि रे मनुष्य का कथा कहि पारसी बाबूरे दिलीप अरे पुतली नाच को समस्त देखते सूत्र गुण देखे कही पुतली नाच को समस्त देखते सूत्र गुण देखे कही अरे नचाई वाला कुपते नचाई चारुणी में ढारे रही हे पुतली जीवन से भाल नहीं नो नहीं नो तो हेला हता है केंता नाचू थेसी केंता कर नचा सन हेला इता के भी नचा वाल लोग से ओछे केंता का बाबू पंडा सुनो था सुनो छो ननीलू आमे कहले मामू घरे खराब भाबे नहीं का जे जार एक्चुअली ज्ञान ध्यान थे लोग के पत्रा नहीं का अच्छा नहीं सुनो जो हेला हेला क्या नहीं बेटी आगो यारा पत्रमा कहा का पत्रा हेला क्या हेला सुनो ना नहीं बोला फिर पर कर्मी एमा क्या है ला नहीं जे तो भल कथा जदी नहीं जे बोला नहीं बोला जे पर कर्मी देखो तता है हां हेला हेला बोली
ମାମୁଁ ରାଧା ଦେବୀଙ୍କର ପ୍ରକୃତରେ ଜନ୍ମିତ ବାପା ମା ହଉଛନ୍ତି ସୁପକ ଏବଂ ସୁପ୍ରଭା। ଯେ ଦିନେ ତାଙ୍କୁ ବନ୍ଧ୍ୟାଦୋଷ ଲାଗିଥିଲା, ତେଣୁକରି ଦିନେ ଭଗବାନଙ୍କୁ ପ୍ରାର୍ଥନା କଲେ ସନ୍ତାନ ପ୍ରାପ୍ତି ନିମନ୍ତେ। ଯେ ଭଗବାନ ଯେତେବେଳେ ସନ୍ତୁଷ୍ଟ ହୋଇକି ବର ପ୍ରଦାନ କରିଛୁ, ଆମେ ଦ୍ୱାଦଶ ଭଗ୍ନୀ ଜନ୍ମ ନେଇଛୁ। ଯେ ତନ୍ମଧ୍ୟରୁ ରାଧା ଦେବୀ ହେଲେ ସମସ୍ତଙ୍କର ସାନ। যে রাধাঙ্কু অসুন্দর ভাবে করে বাপা মা কাঁ করিছে, পদ্মবনকে ঠেলি দিয়েছে। পদ্মবনে যেতেবেলে লাগিছন, দিনে কাଣା হেলা জানিছ? আরে একদিন করে যেন কাব্রস ভানু পিতা, একদিন করে যেন কাব্রস ভানু পিতা। মৃগয়া দিবাকে মামু মনে কলে চিন্তা, দেখিলে মামু সেগি যে কারণ জীবন। এ মামু মোরে মামু গো আদিরে কান্তা মোর নাম। এ মামু মোরে মামু গো আদিরে কান্তা মোর নাম। মামু দিনে বৃষভানু রাজা বিষ্ণুঙ্কর পূজা নিমন্তে পদ্মপুষ্প তোড়বার লাগি যাইছেন এবং রাধা দেবীঙ্ক দেখিছেন সে জায়গায় গোটে শিশু কন্যাটি কই কই ভাবার কান্দ দেখি তাকে ধরি আনিকি চঞ্চলা মাতাঙ্কু ଦେଇଦେଲି। 6 মাস পর্যন্ত চঞ্চলা মাতা পালন কলে এবং 6 মাস পরে সে মৃত্যুবরণ হইগলা। মামু গো হে মোরে নাটা রাধা বলি, মামু তোমর আগে কহি দেলি, জানি যাই মামু কেতে উহ বারম্বার। কে মোর ঢুলিয়া মামু, কে মোর ঢুলিয়া মামু বড়া খুশিয়া, কেতে না পচার বারম্বার। এ আমার কুলফি রানী ববির মা, এ আমার কুলফি রানী ববির মা, তাতে মরনাটা রাধা বলি তোর আগে কফি দলি, মরনাটা রাধা বলি তোর আগে কফি দলি, জানি জানি মামু কত হবার মা। হে মোর ঢুলিয়া মামু, হে মোর লিসন বালা বড়া খুশিয়া, কতে আঁকো তার বারুম্বা। হে মোর লিসন বালা বড়া খুশিয়া, কতে না পচার বারুম্বা। नागा तो कही देना मामू हर के जाऊं जीवन बनी नहीं का होए होए क्या बात मोर दादा गोपिला तुति बनो बुआ कहीं नहीं थी बुढ़ा काई जाई छे गोष्ट के जाईतिला गोपिला फिरुति बाजी के के भूली थी जा तेरा न गोपिला केटा दिन एई गोरा न हप्ताटी गुटे हफ्ता हफ्ता रे तुम का करथा नहीं उठो नहीं को तो गोपिला तार बाड़ी देखले आकार होए मुका मुई जानी छे पुता हेलो तते जह तारी ओते कहां लगे तारी हे सोते के जाऊ छु गोपिला जा